जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पीएम नरेंद्र मोदी कच्छ म गुरु नानक देव जी के गुरु पर्व समारोह के वर्चुअली मीटिंग आज करही संबोधित। लुधियाना कोर्ट ब्लास्ट मामला म पंजाब के डीजीपी सिद्धार्थ चट्टोपाध्याय करही प्रेस कॉन्फ्रेंस। जम्मू कश्मीर म शोपियां के चौगाम इलाका म सुरक्षा बल अउ आतंकी के बीच मुठभेड़ होइस शुरू। भारत रत्न पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के पैतृक गांव बटेश्वर के दौरा करही मुख्यमंत्री योगी। महाराष्ट्र सरकार ह कहिस, क्रिसमस बर अब चर्च अपन क्षमता के केवल 50 प्रतिशत तक भक्त मन ला दे इजाजत। श्री अरबिंदो के 150वीं जयंती मनाए बर गठित हाई लेवल कमेटी के होइस मीटिंग, पीएम मोदी ह करिस अध्यक्षता। छत्तीसगढ़ म न्यू ईयर अउ क्रिसमस बर लगिस पाबंदी, सरकार ह जारी करिस गाइडलाइन, क्षमता ले आधा लोगन मन ही जुट सकही। रायपुर म चार कारोबारी ऊपर एफआईआर, समाज के खिलाफ टिप्पणी ल लेके थाना म घलो करिस हंगामा। छत्तीसगढ़ म त्रिस्तरीय पंचायत चुनाव के घोषणा, 20 जनवरी के होही मतदान। भारत अउ पाकिस्तान के बीच एशिया कप अंडर 19 के मुकाबला आज खेले जाही। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलव अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।